कसेर शिगणी वेटरी? मना घणा दनेती पोतो कोनी र मार घरेर माई। तो आळो छ आब, करन म शिगणी देरी छु। तार याडी कळजो खायेर छ। तू मन वचन दिनो तो नी? अब का वचनेन तोडरो छी तू? तार याडीर कळजो लान दिस तोच तू बाल बचार मुंडो देखीस। तो मन तार याडीर कळजो खायेर छ। तो मन तार याडीर कळजो खायेर छ। तो मन तार याडीर कळजो खायेर छ। पंछी मन छोड़न न जाई जाय। पंछी जर छोड़न चलगी, तो मारो काई? याडी आज न सवार तो मरेच वाळ छ। याडीन पोरान ले जाऊ छु करताणी। हा, हानूच करू छु। याडीर घर गळम अन झाडी कन वेगी छ। पण मार जलम देता याडीन मारू तरी कुकर? अरे बेटा, बाटी वाढ मेली छू नी। काई हो बेटा, का नाराज वेरो छी तू? काई हो तोन? काई विचार कररो छी तू? का नाराज वेरो छी बेटा? बाटी वाढ मेली छू कोनी, का नाराज वेरो छी तू? याडी, म तोन बापूर देवळेन धोकेन ले जाऊ केरो छू। तू आयची नी याडी? तू खूप केती ती नी। तू मन एकोणा बापून धोका ला, बापून धोका ला। मन वाटरो याडी तोन एकोणा पोरान ले जान लियाऊ। काई करन ले जारो छी मना अब? सेर देव धाम धोकन, काई एक पोतेर आशा छ मना। हं? बापूर कृपाती एकादी पोतो हेगो तो जाई करन केरी छू मन, चालवे नी बेटा। पोतो योजना जावा याडी। तो रांगाडी आपण एकोणा जान डिगऱ्या वाणी। जक तो देव धाम कर मेली छू। अब धोक धोकन तो म ये नाव की छू बेटा, काई करन ले जायची मना? तार वात खर छ यार, पण आपण आप जान देवेन धोके। काय म्हणजे, छ कोनी। म तोन पोरान ले जाऊ, तू काई काळजी मत कर। आपण पैदल, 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 पैदल निकळा, कत मुक्काम करा, कत जावा, हा? चाणो कोनी हो बेटा, म थकरी छू। तो चाणो हेनी बेटा। देव धाम तो कर मेली छू, अब तो थको आवछ, अब काई करी ले जाई बेटा मन पोरान। तू काई काळजी मत कर याडी। म छू नी, कती मुक्काम करेरो, कती रे जायरो। आराम, आराम, आरामती जावा नी, म तोन ले जाऊ छू नी। हा? ले जायची बेटा। एकोणा तोन पोरान लेगो म बापू देवळेन। बापू देवळे दर्शन कर लेती आचो वाटरो। म तो धोक मेली छू बेटा, म पोतो जरी वियेतो तो धोके नाही करतानी। पण मारी इच्छा छ, आपण जावा नी सवार। पण आयची नी याडी तू? हा, तर आयची, असं तर आऊचू। आयची नी? आऊचू। हा। वेळ कोनी करा आपण। हा, जा बस। पण परभाती जावा पछ। हा, जा। पण पक्को याडी? हा, पक्को। परभाती जा। हा, जा, जा। हा, हा। हा। म बाटी पछ खाऊ छू, हा? हा। म बाटी पछ खाऊ छू। मन पोरा ले जाऊं करन कच, कशान ले जारो ही मन अब पोरा चाले जायनी काई ना। परभाती जावा करन केरो छ। चाल हेनी कती काई ना, पोरान चाल करन कच मार छोरा। मार पोता ही जन धोके नाही करन की, तो का सार परभाती जावा करन केरो छ। जाणो लागी बस बेटा री मन न दुखियाऊ। काई हे कोई मार छोरा, मार लारो लगरो छ, पोरान चाल करन केरो छ। बोलेनी, चालेनी, समजारी तरी समजेनी, जिमे तिम कारोबारो करो छ, काई छ ओर मने मन काई ना, पोरान चाल करन केरो छ। पोतो ये मारो जना पोरान धोकेन जाऊं केरी ती मा। चाल करके मार बुद्ध चाल हेनी अब। हैं? चाल याडी करन केरो छ।